नमस्कार दर्शक बंधु शुभ संध्या आमे नहीं आसु देश विदेश राज्यर 20 गुरुत्वपूर्ण खबर खबरटी भल लगे वीडियो को गोटे लाइक करने सहित चैनल नुआ थे सब्सक्राइब करी आपनकर जिलार ना लिखिदेवे जहाँफल प्रत्येक दिन आपण जिलार खबर पाइपर तेज चलतु कौन रही खबर ताऊपर नजर पकाइबा 11तम अंतर्जातीय जोग दिवस सारा विश्व पालुची जोग एक पृथ्वी एक स्वास्थ्य पाई कि जोग ही नितांत आवश्यक प्राय 6000 वर्ष पूर्व उत्पत्ति भारत में होइतिबा अनुमान करा जाउची जोग द्वारा स्वास्थ्यगत समस्या मध्ये दूर होइथाए 2014 सेप्टेम्बर 27 तारिख में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जून 21 को आंतर्जातिक स्तर में जोग अभ्यास पूर्वक जोग दिवस पालन पई प्रथमे प्रस्ताव देइथिले जोग भारतर प्राचीन संस्कृतिर एक अमूल्य उपहार आ प्रतिदिन जोग करिबा द्वारा मानसिक शारीरिक स्तर में उन्नति आसीबा सहित विभिन्न प्रकार रोग मध्ये भल होइथाए ओडिशा पई प्रधानमंत्रींकर बड़ उपहार 100टी नुआ इलेक्ट्रिक बस गड़िबो जून 21 8टी नुआ रूट रे आम बस सेवा आरंभ हेबो ओडिशार सहज सुलभ सार्वजनिक परिवहन सेवा जोगाई देउथुवा कैपिटल रीजन अर्बन ट्रांसपोर्ट अधीन रे आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 100टी इलेक्ट्रिक बस उद्घाटन करिसंती एई 100टी बस समस्त रूट रे गड़िबो सुवर्ण रेखारे बन्या गाँ भीतर को पशिला पानी प्रशासन उपर बसिले लोके तेज सुवर्ण रेखा नदीर बन्या जल आसिया परे पूर्वर प्रशासन पक्षर कौन सूचना नथिला जहां नहीं गाँ लोकों भीतर देखा जायछि असंतोष हठात एते मात्रा रे पानी माड़ी जिबारु गाँ लोके प्रश्न उपर बसिचंती बालेश्वर जिला भोगराई ब्लॉक सुवर्णरेखा नदी कूल रे बाउंश खणा माटी खणा गाँ लोके एबे आतंकित होई पड़िचंती तबे 5टी पंचायत रो 20 रु अधिक परिवार पानी घेर रे रहिचंती मुख्य रास्ता उपर बन्या जल प्रभावित रास्ता रे बन्या जल प्रभावित हेबारु यातायात मध्ये बाधा प्राप्त हेउची स्थिति रे आसिला सुधार डायरिया स्थिति रे बड़ परिवर्तन तेबे जाजपुर जिले में डायरिया स्थिति धीरे धीरे सुधुरुची धर्मशाला मध्य स्थिति में परिवर्तन देखा मिली 2500 संक्रमण जुगुरु एबे पाखापाखि 2300 लोक सुस्थ हो गले तेबे शुक्रवार दिन राति 12 शनिवार दिन सकाळ 8टा मध्य जड़े रोगी भर्ती होता बेले गोष्ठी स्वास्थ्य केन्द्र में 42 जन रोगी चिकित्सित होती रसुलपुर ब्लॉक गोपालपुर अंचल रोगी आसुवर यह सचेतनता सहित मेडिकल टीम पक्षर गाँ गाँ सचेतना प्रत्येक गली कंदी बजार दुकान सब बंद रोचे जलवाहित रोग व्यापी प्रशासन गुरुत्व उपर बैठक करुच्ची कौन प्रकार एपट सेपट करूना जेकोसी लोक दुकान रू विभिन्न प्रकार संक्रमण बाहरुची तुरंत सीज करा जाउची आसुची आउ गोटे लघुचाप तेबे प्रबल रु अति प्रबल वर्षा हबो आसंता 24 घंटा मध्यरे एनेकी 16टी जिला को येलो वार्निंग जारी करिछि पाणीपाग विभाग 30 रु 40 किलोमीटर बेगरे पवन बहिबो ता सहित मध्य तलिया अंचल को मध्य सावधान रहिया कुआ जायछि मयूरभंज बालेश्वर केन्दुझर भद्रक सुंदरगढ़ जिले में प्रबल रु अति प्रबल वर्षा हेबो झारसुगुड़ जिला को वज्रपात सहित वर्षा नहीं अलर्ट करिछि पाणीपाग विभाग तबे आसंता 24 तारिख पर्यंत राज्य में वर्षा जारी रहिबो यात्री काम आसुनी आम बस स्टाण्ड खरारे सिजुचंती वर्षारे भिजुचंती यात्री राजधानी बासी गमनागमन सुगम करने राज्य सरकार आम बस सेवा आरंभ करथिले लक्ष्य थिला लोके सुविधार यातायात करिवे लोके एहार फायदा पाउचंती सत किंतु लक्षाधिक टंका व्यय निर्मित होइतिबा आम बस स्टाण्ड काम आसुनाई बस स्टाण्ड जो स्थान निर्माण होइछि सेठारे लोक न होइतबारु बस सेठारे रहु नाही हेले केउंठी लोके छिडा हेबे सेठारे बस स्टाण्ड नाही यात्री अपेक्षा करी करी खरारे वर्षारे सिजुचंती तबे एभली मध्ये देखिबाकू मिलिछि मंचेश्वर चकिसियाणी रे ता सहित मध्ये सुंदरपदारे मध्ये एभली किछि दृश्यमान देखिबाकू मिलुछि महाप्रभुंकर चक्का विजे नीति श्रीमंदिर रे पहुंचला 10 मूल महुआ सिद्धि अणसर पिंडी ठाकुरंकर चक्का उपर स्थापन कर अनबसर सेवा पूजार दशमी तिथि बड़ देउल रे दारू ब्रह्म जाग्रत अवस्था को फेरी 3टी चक्का आसन को दारू विग्रह विजे होइचंती दैतापति गोष्ठीगत भाव सेवा मध्य करिचंती गुप्त सेवा अवसर सी विग्रह चक्का विजे नीति अनुष्ठित होइछि एथि सहित राज वैद्यक द्वारा
ପ୍ରସ୍ତୁତ 10 ମୂଳ ମୌହ ସିଦ୍ଧି ମଧ୍ୟ ଶ୍ରୀମନ୍ଦିରରେ ପହଞ୍ଚିଛି। ତେବେ ମୌହ ସିଦ୍ଧି ସେବନ ପରେ ଠାକୁର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସୁସ୍ଥ ମଧ୍ୟ ହେବେ। ଗୁପ୍ତ ସେବା ପରମ୍ପରା ଅନୁସାରେ ରାଜ ବୈଦ୍ୟ 10 ପ୍ରକାର ଚେରମୂଳି ସଂଗ୍ରହ କରି ଏଠାରେ ମହୋଷଧି ପ୍ରସ୍ତୁତ କରିଛନ୍ତି। ଦିଅଁମାନେ ଜ୍ୱରରେ ପଡ଼ିଲା ପରେ ପରଠାରୁ ମହୋଷଧି ପ୍ରସ୍ତୁତି ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା। ଚେରମୂଳିକୁ ଧୋଇ ଗୁଣ୍ଡ କରି ଦୁଗ୍ଧ, ଘିଅ, ଖୁଆ, ସର, ମସଲା, ମହୁ, କର୍ପୂର ଆଦି ମିଶାଇ ପାଗ ହୋଇଥାଏ। ଆଉ ଏହାକୁ ଗୁଳା କରି ବଢାରେ ବାଢି ଶ୍ରୀମନ୍ଦିର ପହଞ୍ଚାଇ ଯାଇଥିଲା, ଯାହାଫଳରେ ମଧ୍ୟ ଠାକୁର ସୁସ୍ଥ ହେବେ। ଆଉ କିଛି ଦିନ ପରେ ଆସୁଛି ବିଶ୍ୱ ପ୍ରସିଦ୍ଧ ରଥଯାତ୍ରା। ଏନେକି ଚଳଚଞ୍ଚଳ ସାରା ଓଡ଼ିଶା। ଏନେକି ବୈଠକ ଉପରେ ବୈଠକ ମଧ୍ୟ ବସୁଛି। କିଭଳି ପୂର୍ବ ବର୍ଷ ଭଳି ନହେବ ସେ ନେଇକି ମଧ୍ୟ ବ୍ୟାପକ ବୈଠକ ବସିବା ସହିତ ସେବାୟତ ସହିତ ମଧ୍ୟ ଆଲୋଚନା ଜାରି ରହିଛି। ଆଜି 1600 କୋଟି ପାସୱାର୍ଡ ଲିକ୍। ତେବେ ଆପଣମାନେ ମଧ୍ୟ ସୁରକ୍ଷିତ ରୁହନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣମାନେ ଫେସବୁକ୍, ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମ, ଟେଲିଗ୍ରାମ, ଟ୍ୱିଟର ଯେକୌଣସି ଆପଣଙ୍କର ପ୍ଲାଟଫର୍ମ ସୋସିଆଲ ମିଡିଆ ପାସୱାର୍ଡ ଚେଞ୍ଜ କରିନାହାନ୍ତି, ତୁରନ୍ତ କରିନିଅନ୍ତୁ। ତେବେ 1600 କୋଟି ଅନଲାଇନ ପାସୱାର୍ଡ ଏବେ ଲିକ୍ ହୋଇଛି। ସାଇବର ନେଟୱାର୍କର ସବୁଠୁ ବୃହତ ପ୍ରକାର ହ୍ୟାକ୍, ଯାହା ସମସ୍ତେ ମଧ୍ୟ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଉଛନ୍ତି। ହ୍ୟାକର୍ସଙ୍କ ଦ୍ୱାରା ସୋସିଆଲ ମିଡିଆର ବ୍ୟବହାରକାରୀ ପାସୱାର୍ଡ ହ୍ୟାକ୍ କରାଯାଇଛି। ହ୍ୟାକର୍ସ ମାନେ ଫୋନରୁ ଡାଟା ପାସୱାର୍ଡ ଚୋରି କରି ଏହାକୁ ବ୍ୟବହାର କରୁଛନ୍ତି, ପରେ ଏହାକୁ ଡାର୍କ ୱେବସାଇଟରେ ବିକ୍ରି କରୁଛନ୍ତି। ଯାହାଫଳରେ ଆଜି ଆପଣଙ୍କର ଟଙ୍କା ନ କଟିଲେ ନାହିଁ, ପରେ ଯେତେବେଳେ ଟଙ୍କା ଡିପୋଜିଟ୍ କରିବେ ଟଙ୍କା ଫଟୋ ମଧ୍ୟ ବିକ୍ରି ହେବ। ତେଣୁ ଆପଣମାନେ ଆପଣଙ୍କର ଆକାଉଣ୍ଟକୁ ପାସୱାର୍ଡ ଚେଞ୍ଜ କରନ୍ତୁ। ତା ସହିତ ମଧ୍ୟ 2FA ଅଥେଣ୍ଟିକେସନ ଲଗାଇ ଦିଅନ୍ତୁ, ଯାହାଫଳରେ ଆପଣ ମଧ୍ୟ ସୁରକ୍ଷିତ ରହିବେ। ଏପଟେ ଏୟାରଟେଲ ୟୁଜରକୁ ମିଳିଲା ଆଶ୍ୱସ୍ତି। 61 ଲକ୍ଷ ୟୁଜର୍ସକୁ ଅନଲାଇନ ଫ୍ରଡରୁ ରକ୍ଷା କଲା ଏୟାରଟେଲ। ଏକଥା ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ ନିଶ୍ଚୟ। ଏୟାରଟେଲ ତାର ଗ୍ରାହକମାନଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ ସୁବିଧା ପ୍ରଦାନ କରେ। कंपनी ऑनलाइन ठकेई ठारू यूजर माने सुरक्षा देबे अनेक पदक्षेप नेइछि एयरटेल कंपनी। या झारखंड बिहार रे 61 लाख रु अधिक यूजर्स ऑनलाइन फ्रॉड रु मध्ये रक्षा करिछि। तबे कोइ जाछि एआई सिस्टम द्वारा मात्र 37 दिन पर एयरटेल यार सफलता हासिल करिछि। एयरटेल ऑनलाइन ठकेई द्रुत वृद्धि पाइबारु एयरटेल एआई बेस्ड सिस्टम यूजर सुरक्षा सुनिश्चित करिछि, जहा फल कोनोसी प्रकार लोकक सहित आ ठकामी होई परिबो नाही बोली रोकठोक सुनाइछि एयरटेल। गोपालपुर पुणी लज्जा, गोटे मामलार समाधान न हेउणु आउ गोटे मामला मुंड टेकिलाणी। तेबे रास्तार महिला को असदाचरण अभियोग। गोपालपुर दिगीपुर रास्तार असदाचरण अभियोग। गोपालपुर थाना अभियोग कले महिला। किछि दिन पूर्व अर्थात रजरे गोपालपुर लाइट हाउस निकट 10 जन युवक जड़े महिला को बॉयफ्रेंड सामने गण दुष्कर्म करते, जहाँकि पूरा राज्य में चांचल्य सृष्टि करथिला। जो मामला ओडिशा रु दिल्ली पर्यंत व्यापी जाइथिला, जहाँकि एबे तदंत चली। यही मामला एपर्यंत संपूर्ण सरी नथिबा बेले पुणी थे जड़े महिला को रास्ता उपर असदाचरण अभियोग होइछि। तबे महिला जनक असदाचरण शिकार हेबा बेले गोपालपुर थाना अभियोग करिसंती। महिला अभियोग आधार पुलिस एक बाइक जबत करिछि। गाँ दांडरे उल्लग्न करी आशा कर्मी को गाली गुलज करने सहित आक्रमण कला दुर्बृत्त। आशा कर्मी को दिन दीपरे उल्लग्न करी गाली गुलज, जी महिला को बचाई आसला ताकू छाड़लानी आक्रमण कला। परे जितेबाला पुलिस पाखरे खबर पहुंचला सेतेबाला फेरार हो जाइथिला अभियुक्त। तबे एपरि कांड देखिबाकू मिलिछि नयगढ़ जिला फतेगढ़ थाना भाबपुर पार्वतीपुर ग्रामरे। गाँ दांडरे जड़े युवक आशा कर्मी को उल्लग्न करी गाली गुलज सहित आक्रमण कर आशा कर्मी को बचा जाऊा युवक को आक्रमण करिछि अभियुक्त। परे पुलिस खबर पाई घटनास्थल पहुंचला बेलू फेरार हो जाइथिला अभियुक्त। फेरार अभियुक्त को धरिया उद्यम जारी रखिछि एबे पुलिस। चारिधाम यात्रा रे जोग देले 33 लाख श्रद्धालु। चलित वर्ष चारिधाम रे गंगोत्री, जमुनेत्री, बद्रीनाथ, केदारनाथ धाम को 33 लाख श्रद्धालु दर्शन निमंते आछंती। गत 48 दिन मध्य उत्तराखंड को 306 कोटी टंकार राजस्व मिली। उत्तराखंड पर्यटन विकास परिषद युग्म निर्देशक जोगेंद्र गंगवार कहते मे 2 रे बाबा केदारनाथ धामर पोर्टाल खोलिबा परे गुरुवार 19 तारिख अपराह्न सुधा मोट 11,64,000 भक्त दर्शन निमंते आछंती। एक मासर हाराहारी संख्या हिसाब कले दैनिक 24,000 दर्शन करने आछंती। तबे कोइ एथे पाखापाखि 67 कोटी टंका मध्ये आय होइछि। एनपीसीआई आनिला नुआ फीचर। आयकर ई फाइल वेबसाइट रे पान एवं बैंक अकाउंट रो जांच को सहज करिया पई
ନ୍ୟାସନାଲ ପେମେଣ୍ଟ କର୍ପୋରେସନ ଅଫ ଇଣ୍ଡିଆ ବା ଏନପିସିଆଇ ଏକ ନୂତନ ସୁବିଧା ଆରମ୍ଭ କରିଛି। ଏହାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଉଛି କରଦାତା ଓ ସରକାରୀ ବିଭାଗର ଆୟକର ରିଟର୍ଣ୍ଣ ଦାଖଲ ପ୍ରକ୍ରିୟାକୁ ତ୍ୱରାନ୍ୱିତ ଓ ସରଳ କରିବା। ତେବେ ଏନପିସିଆଇ ଏକ ସର୍କୁଲାର ଜାରି କରିଛି ଏହି ଆପ୍ଲିକେସନ ପ୍ରୋଗ୍ରାମରେ ଇଣ୍ଟରଫେସ୍ ବା ଏପିଆଇ ବିଷୟରେ କହିଛି, ଯାହା ପାନ୍ ବିବରଣୀ, ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟ ସ୍ଥିତି, ଆକାଉଣ୍ଟଧାରୀଙ୍କ ପ୍ରକୃତ ସମୟ ଯାଞ୍ଚ ଡିଜାଇନ କରାଯାଇଛି। ଏହି ଇଣ୍ଟରଫେସ୍ ସାହାଯ୍ୟରେ ବ୍ୟାଙ୍କ ଗୁଡ଼ିକର ମଧ୍ୟ କୋର ବ୍ୟାଙ୍କିଂ ସିଷ୍ଟମ ସିଧାସଳଖ ଆପଣ ମାନେ ତଥ୍ୟ ମଧ୍ୟ ଯାଞ୍ଚ କରିପାରିବେ। ମମତା ଦିଦିଙ୍କର ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତି। ଅହମ୍ମଦାବାଦ ଏୟାର ଇଣ୍ଡିଆ ବିମାନ ଦୁର୍ଘଟଣା ପରେ ପଶ୍ଚିମବଙ୍ଗର ମମତା ବାନାର୍ଜୀ ସରକାର ଏକ ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛନ୍ତି। କୋଲକାତାର ନେତାଜୀ ସୁଭାଷ ବୋଷ ଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ସଂଲଗ୍ନ ଅଞ୍ଚଳରେ ଏବେ ଯେଉଁ କୋଠା ନିର୍ମାଣ ହୋଇଛି ତାକୁ ପ୍ରତିବନ୍ଧକ ଲଗାଯାଇଛି। ଅହମ୍ମଦାବାଦରେ ବିମାନ ଦୁର୍ଘଟଣା ପରେ କୋଲକାତା ବିମାନ ବନ୍ଦର ସଂଲଗ୍ନ ଅଞ୍ଚଳ ରାଜାଗୋଟ, ନ୍ୟୁଟାଉନ୍, ଚିନାର ପାର୍କ, ବାଗୁଆଟି ଏମିତି ସମସ୍ତ ଅଞ୍ଚଳରେ ଆଉ ବଡ଼ ବଡ଼ କୋଠା ରହିବ ନାହିଁ। ବାୟୁ ସୁରକ୍ଷାକୁ ଦୃଷ୍ଟିରେ ରଖି ଏଭଳି ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯାଇଛି। ନିୟମ ଅନୁସାରେ 20 କିଲୋମିଟର ବ୍ୟାସାର୍ଦ୍ଧ ମଧ୍ୟରେ ନିର୍ମାଣ ନିଷେଧ କରାଯାଇଛି। ପୂର୍ବରୁ 10 କିଲୋମିଟର ଥିଲା, ଆଉ ଏବେ ତାକୁ ବଢ଼ାଇ 20 କିଲୋମିଟର କରାଯାଇଛି। यूपीआई है सुपर फास्ट। जीपे, फोन पे, पेटीएम रे रॉकेट स्पीड रे हेबो ट्रांजैक्शन। एनपीसीआई बदल नियम। एथर कहुच्छे नेशनल पेमेंट कॉर्पोरेशन बा एनपीसीआई घोषणा करिछि जे जून 16, 2025 रे नुआ नियम लागू होइतला। एही नियम अनुसार फोन पे, गूगल पे, पेटीएम रे मध्ये यूपीआई ट्रांजैक्शन टाइम मात्र 15 सेकंड रे संपूर्ण हेबो। आ जदि भी ट्रांजैक्शन होई न परिबो, पेंडिंग रे रहिबो नाही, तुरंत टंका मध्ये रिटर्न आसीजिवो। सुभद्रा टंका नहीं बड़ अपडेट। उपमुख्यमंत्री प्रभात परिड़ा आज घोषणा कले जे सुभद्रार प्रथम किस्ती जो मानक मिली, जो माने अयोग्य हिताधिकारी तांको ना कटा गला। योग्य हिताधिकारी को सुभद्रा टंका मिलिबो। राज्य में पाखापाखि 1 कोटी ऊर्ध्व महिला सुभद्रा टंका पाइचंती। द्वितीय किस्ती मध्ये किछि लोक पाइचंती। जो माने प्रथम द्वितीय किस्ती पाई नाहंती एपर्यंत तांको 3टी किस्ती 15,000 टंका प्रदान कराजिबो। एने उपमुख्यमंत्री प्रभात परिड़ा सूचना देइचंती। क्रेडिट कार्ड यूजर पाई बड़ झटका। क्रेडिट कार्ड रे एथर बीमा कटिबो। एथर क्रेडिट कार्ड रे जो 1 कोटी बीमा रहुतला से बीमा आउ रहिबो नाही। एने बड़ घोषणा होईची। तेबे कुआ जाउची जे जुलाई 15 पूर्व भरी नियंतु आपण क्रेडिट कार्ड बिल, नहले आपण को बीमा मध्ये मिलिबो नाही। एने की कुआ जाय जे सर्वनिम्न बकेय परिमाण नुआ कैलकुलेशन हेबो। पेमेंट समाधान परिवर्तन हेबो। विमान दुर्घटनार बीमा मध्ये शेष हेबो। घरे गोटे झियो थिले बापा मां को एकाथरे मिलिबो 4 लाख टंका। एतिकी वर्ष को होई जिबे आपण माने धनी। तबे सरकारी स्कीम रे झियो को मिलिबो एकाथरे 4 लाख। भारतर झियो सुरक्षित उज्जवल भविष्य पाई भारत सुकन्या समृद्धि योजना आरंभ करथिले। तबे एही योजना माध्यम रे झियोर पिता माता अभिभावक मासरे छोट छोट जमा राशि करी 4 लाख टंका पाई परिबे। एने कि सरकार तरफ बड़ घोषणा होईची। जदि आपनको झियो जीवन बा भविष्य को सुरक्षित करबा पई चाहुचंती, तबे सुकन्या अकाउंट आपण माने गोटिए खोली दियंतु, जहा फल सरकार बेटी बचाओ बेटी पढ़ाओ योजना रे पिता माता को बहुत लाभदायक प्रमाणित हो पारे। ए योजना रे प्रति मासरे 833 टका जमा करी 21 वर्ष पर 4,61,839 टका जमा करि परिबे, जहा द्वारा सरकारी मध्य या द्वारा बहुत लाभ मिलिबो। एका संगरे आपन को ह्यूज अमाउंट मिलिबो, जहा फल पिलांको पाठ पढ़ा खर्च रे मध्य आपण माने लगै परिबे। सब 2 चकिया गाड़ी रे लागिबो एबीएस 2026 रु लागू हेबो। 2 चकिया गाड़ीर व्यवस्था को उन्नति लगी एंटी लीक ब्रेकिंग सिस्टम बाध्यतामूलक हेबो। 2026 जनवरी निष्पत्ति लागू हेबो। सब नुआ 2 चकिया गाड़ी रे एबीएस रहिबो। वर्तमान सुधा सीसी इंजिन 2 चकिया सिंगल चैनल एबीएस बाध्यतामूलक रहिछि। सेपरि आगामी दिन रे मध्य गाड़ी डीलरशिप को 2 चकिया 2टी हेलमेट देबे एवं गोटे चालक को अन्य पछ सीट यात्री को मध्य एक्स्ट्रा हेलमेट मिलिबो। तेबे वर्तमान सुधा डीलरशिप गुडी को गोटे हेलमेट गाड़ी सहित दौले, एथर 2टी हेलमेट देवा पई मध्य घोषणा होईची। पुरी एक्सप्रेस रे ओल्हाइले 2 जण। हातर बड़ बड़ बैग देखि जीआरपी छानिया। तेबे बैग खोलिबारु जहा देखिला आपण माने मध्य आश्चर्य होईजिबे। तेबे हातर थिला 2टी बड़ बैग। मुहरे झाळ, आखिरे भय, पादरे कोनोसी लय नाही। हठात 2 जनक ऊपर रेलवे पुलिस रो नजर पड़िला। आ तापरे अंधार राति रे स्टेशन ने शब्द रे बुड़ी जाउथाए। सब व्यस्तक्रम रेल जंक्शन जेउठार प्रतिदिन हजार हजार लोक जाती सेठारे ओल्हाई आसिले एमाने 2 जण, जहा फल तुरंत एबे पुलिस मध्य जीआरपी पुलिस चेक कला परे एमानको मध्य छाड़ी देला।
ତେବେ କୁହାଯାଉଛି ଏମାନେ କିଛି ଅଲଗା ଜିନିଷ ନେଉଥିଲେ, ଯୋଉଟା କି ପୋଲିସକୁ ଦେଖି ପୁରା ଛାନିଆ ହୋଇଯାଇଥିଲେ। ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ୟାଗ ଏବଂ ଆଚରଣ ସନ୍ଦେହ ମନେ ହେଉଥିଲା। ପୋଲିସ ଜିଆରପି ପୋଲିସ ଏବେ ଗୋଡେଇ ଗୋଡେଇ ସମସ୍ତଙ୍କୁ ଚେକିଂ କରୁଛି। ଯିଏ ଏପଟ ସେପଟ କରିବ ତାଙ୍କ ଉପରେ ଦୃଢ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ମଧ୍ୟ ନିଆଯିବ। ତେବେ କୁହାଯାଉଛି କଲ୍ୟାଣ ଷ୍ଟେସନରେ ଚଢାଉ ସମୟରେ ଜିଆରପି ପୋଲିସ ଏକ ଗଞ୍ଜେଇ ବାହାରି କରିଥିଲା। ବ୍ୟାଗରୁ 20 କିଲୋଗ୍ରାମ ଗଞ୍ଜେଇ ହୋଇଥିଲା। ନିଶା ଦ୍ରବ୍ୟର ଆନୁମାନିକ ମୂଲ୍ୟ 4 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ବାହାରିଥିଲା। ସେସବୁ ମଧ୍ୟ ଚେକିଂ ହେଉଛି, ଯାହାଫଳରେ ଆଉ କେମିତି ଏବେ କରିବେ ନାହିଁ। ଆଧାର କାର୍ଡକୁ ନେଇକି ବଡ ଅପଡେଟ। ଆଧାର କାର୍ଡରେ ନାମ, ଠିକଣା, ଜନ୍ମ ତାରିଖ, ଅନ୍ୟାନ୍ୟ କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ଆପଣ ମାନେ ଘରେ ବସି କରିପାରିବେ। ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟିଏ ବର୍ଷ ନିଃଶୁଳ୍କ ଆଧାର କାର୍ଡ ଅପଡେଟ କରିପାରିବେ। ଯଦି ଆପଣଙ୍କର ଆଧାର କାର୍ଡ 10 ବର୍ଷ ହୋଇଯାଇଛି ବା ଆପଣଙ୍କର ପିଲାମାନଙ୍କ ଆଧାର କାର୍ଡ 4-5 ବର୍ଷ ଥିଲା, ଏବେ ପିଲାଙ୍କୁ 10 ବର୍ଷ ହୋଇଗଲାଣି, ତୁରନ୍ତ ଆପଣମାନେ ଆଧାର କାର୍ଡ ଅପଡେଟ କରାଇ ନିଅନ୍ତୁ। କୌଣସି ସରକାରୀ କ୍ଷେତ୍ର ବା ବେସରକାରୀ କ୍ଷେତ୍ରରେ ମଧ୍ୟ ଆଧାର କାର୍ଡ ଭ୍ୟାଲୁ ରହିବ ନାହିଁ। ତୁରନ୍ତ ଅପଡେଟ କରିବା ପାଇଁ ସରକାର କହିଛନ୍ତି। ଏବେ ଯଦି ଆପଣମାନେ ଅପଡେଟ କରାଇବେ, ବ୍ୟାଙ୍କ ମାନଙ୍କରେ ଯାଇକି ଆପଣ ମାଗଣାରେ କରିପାରିବେ। ଆଗକୁ ମଧ୍ୟ ଜୁନ୍ ଶେଷ ସୁଦ୍ଧା ପରେ କଲେ ଆପଣଙ୍କୁ ଟଙ୍କା ଦେବା ପାଇଁ ପଡିବ ବୋଲି ସରକାର ମଧ୍ୟ କହିଛନ୍ତି। ଅଷ୍ଟମ ପେ କମିଶନ 3 ଗୁଣା ବଢିବ ଦରମା ପେନସନ। ମାଲେ ମାଲେ ହେବେ କର୍ମଚାରୀ ଏବଂ ପେନସନ ଭୋଗୀ ମାନେ। ତେବେ ଯଦି ଜଣେ 10,000 ଟଙ୍କା ପାଉଥିବ, ସିଏ 40,000 ରୁ 45,000 ଟଙ୍କା ଦରମା ପାଇବ। ତେବେ କୁହାଯାଉଛି ଯେଉଁମାନେ 50,000 ଟଙ୍କା ପାଉଥିବେ ସେମାନେ 1,50,000 ଟଙ୍କା ପାଇବେ। ପ୍ରକୃତରେ କେନ୍ଦ୍ରୀୟ କର୍ମଚାରୀଙ୍କ ଦରମା ମଧ୍ୟ ବଢିବ ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ଅଷ୍ଟମ ବେତନ କମିଶନ କେବେ ଲାଗିବ ସେ ନେଇକି ଅପେକ୍ଷା ମଧ୍ୟ କରାଯାଇଛି। ତେବେ କୁହାଯାଉଛି କେବଳ ଦରମା ବୃଦ୍ଧିର 10 ରୁ 30%, ଏହାଠାରୁ ଅଧିକ ନୁହେଁ। ବରଂ 50,000 ଟଙ୍କା ଯେଉଁମାନେ ବେତନ ପାଉଛନ୍ତି ସେମାନେ 60 ରୁ 65,000 ମଧ୍ୟ ପାଇବେ ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ଅମାନିଆ ହେଲେ ଶାହରୁଖ ଖାନ। ଶାହରୁଖ ଖାନ 4 ମାସ ଧରି ବଙ୍ଗଳା ମନ୍ନତର ନବୀକରଣ କରୁଛନ୍ତି। ଏବେ ଏହା ଭଡା ଘରେ ରହୁଛନ୍ତି। ମନ୍ନତର ନବୀକରଣ ପାଇଁ ଅନେକ ଥର ଲୋକମାନେ ଟ୍ରୋଲ କରିଛନ୍ତି। ଖବର ଆସିଛି ବିଏମସି ଅଧିକାରୀ ମାନେ ମନ୍ନତର ନବୀକରଣ ଯାଞ୍ଚ କରୁଛନ୍ତି। ମନ୍ନତ ମୁମ୍ବାଇର ବାନ୍ଦ୍ରା ସମୁଦ୍ର କୂଳରେ ଅଛି। ବଙ୍ଗଳାର ନବୀକରଣ କୋଷ୍ଟାଲ ରେଗୁଲେସନ ଜୋନ ବା CRZ ଆଇନ ଉଲ୍ଲଂଘନ କରୁଥିବା ନେଇ ବିଏମସି ଅଭିଯୋଗ ପାଇଥିଲା। ଏହାପରେ ବିଏମସିର ଦଳ ଶାହରୁଖ ଖାନ ବଙ୍ଗଳା ମନ୍ନତର ନବୀକରଣ ପାଇଁ ଜାରି ରଖିଛି। ତେବେ ଶାହରୁଖ ସହିତ ପାଖରେ ଥିବା ଏକ ଭଡା ଘରେ ମଧ୍ୟ ରହୁଛନ୍ତି। CRZ ନିୟମ ଉଲ୍ଲଂଘନ କଲେ ତାହାକୁ ବିଏମସି ତଦନ୍ତ ମଧ୍ୟ କରିବ। ସମ୍ପ୍ରତି ମନ୍ନତର ନବୀକରଣ ଏକ ଭିଡିଓ ସୋସିଆଲ ମିଡିଆରେ ଭାଇରାଲ ହେଉଛି। ତେବେ କୁହାଯାଉଛି ଏହି ଭିଡିଓରେ ମନ୍ନତ ଉପହାର ମହଲାର ନବୀକରଣ କର୍ମଚାରୀଙ୍କ ସହିତ କାମ କରୁଥିବା ଦେଖାଯାଇଛି। ରେଳ ଯାତ୍ରୀଙ୍କ ପାଇଁ ଖୁସି ଖବର, ଏଣିକି କନଫର୍ମ ଟିକେଟ ମିଳିବ। ୱେଟିଂ ଲିଷ୍ଟରେ ଲଗାଇଲେ 25% ସୀମା। ତେବେ କୁହାଯାଉଛି ଯାତ୍ରୀ ସୁବିଧା ପାଇଁ ଟ୍ରେନ ଭିଡ଼ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିବା ପାଇଁ ଭାରତୀୟ ରେଳବାଇ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛି। ରେଳ ମନ୍ତ୍ରାଳୟ ଘୋଷଣା କରିଛି ଯେକୌଣସି ଟ୍ରେନ ୱେଟିଂ ଟିକେଟ ସଂଖ୍ୟାର ମୋଟ କ୍ଷମତାର 25% ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସୀମିତ ରହିବ। ଏକ ନୂତନ ନିୟମ ଲକ୍ଷ୍ୟ ହେଉଛି ଯାତ୍ରୀମାନଙ୍କୁ ଉତ୍ତମ ଯାତ୍ରା ଅନୁଭବ ପ୍ରଦାନ କରିବା, ଅଧିକ ବୁକିଂ ସମସ୍ୟାକୁ ହ୍ରାସ କରିବା। ତେଣୁ ଏନେକି 25% ୱେଟିଂ ଟିକେଟ ଭାବରେ ଜାରି ରହିବ। ବଡ ଅପଡେଟ, ଏଣିକି ରାସନ କାର୍ଡ ଥିଲେ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିବ 1,000 ଟଙ୍କା। ଏନେଇ କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କର ବଡ ଘୋଷଣା। ଯେଉଁମାନେ ଆର୍ଥିକ ସ୍ୱଚ୍ଛଳ ନାହାନ୍ତି, ଇନକମ ଜିରୋ, ତାଙ୍କୁ 1,000 ଟଙ୍କା ସହାୟତା ମିଳିବ। ରାସନ କାର୍ଡର EKYC ଡେଟ୍ ଏହି ଜୁନ ମାସ ଶେଷ ସୁଦ୍ଧା ସରିଯାଉଛି। 20 ଲକ୍ଷ ହିତାଧିକାରୀ ଅଛନ୍ତି EKYC କରୁନାହାନ୍ତି, ତୁରନ୍ତ କରାଇ ନେବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ସରକାର କହିଛନ୍ତି। ତା ସହିତ ମଧ୍ୟ ଭତ୍ତା ଟଙ୍କା ନେଇ ବଡ ଅପଡେଟ। ଭତ୍ତା 3,000 ମିଳିବ। ଖୁବ୍ ଜଲ୍ଦି ଭତ୍ତା ନେଇକି ସରକାର ମଧ୍ୟ ଏ ନେଇ ଘୋଷଣା କରିବେ। ତେବେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଏପଟେ କହିଛନ୍ତି ଯେ ସ୍ୱୟଂ ସହାୟକ ଗୋଷ୍ଠୀ ମହିଳାକୁ 1 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ମଧ୍ୟ ମିଳିବ। ରାସ୍ତାରେ ଅଳିଆ ଫିଙ୍ଗିଲେ ଦେବେ ଜୋରିମାନା। ଏ ନେଇ ବିଏମସି ତରଫରୁ ବଡ ଘୋଷଣା ହୋଇଛି। ବିଏମସିର ଗାଡି ଘରେ ଘରେ ପହଞ୍ଚି ଦୋକାନରେ ପହଞ୍ଚି ତା ସହିତ ମଧ୍ୟ ରାସ୍ତାରେ ଯେଉଁମାନେ ଅଳିଆ ଫିଙ୍ଗୁଛନ୍ତି ଯଦି ଧରା ପଡନ୍ତି ଜୋରିମାନା ଗଣିବେ ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ତେବେ ଇଏ ଥିଲା ଆଜିର ଦେଶ ବିଦେଶ ରାଜ୍ୟର କିଛିଟା ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଖବର। ଖବରଟି ଭଲ ଲାଗିଲେ ଭିଡିଓକୁ ଲାଇକ୍ କରିବା ସହିତ ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଥିଲେ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିଦେବେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।